संगवारी हो, आप मन के चैनल न्यूज़ 36 ह 24 घंटा सोशल मीडिया म लाइव चलने वाला पहली संपूर्ण छत्तीसगढ़िया चैनल है। आप मन अपन ए चैनल म दिन भर अपन मौजूदगी दिखा सकत हो। अपन राय, अपन समस्या, समाचार अउ कोनो भी मुद्दा ऊपर अपन पक्ष कभू भी रख सकत हो। कोनो भी सोशल मीडिया म, जैसे फेसबुक, ट्विटर, यूट्यूब अउ मोबाइल ऐप, जेमा भी आप मन अभी समाचार देखत हो, ओखर कमेंट बॉक्स म जाके अपन बात, अपन राय, अपन शिकायत अउ अपन पक्ष रख सकत हो। हमन आपके विचार ला अपन चैनल के स्क्रीन के माध्यम ले तुरते दिखाबो। त बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर 36 के। सीपत प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म स्वास्थ्य व्यवस्था के हाल बहुत ज्यादा खराब हे। मरीज मन ला विगत कई बछर ले एखर कारण भारी परेशानी के सामना करे ल परत हे। देखव रिपोर्ट। सीपत क्षेत्र म आसपास के 40 गांव के मन रोज इहां के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म आथे, फेर स्वास्थ्य सुविधा के अभाव म परेशान होथे। मरीज मन डॉक्टर मन के समय ल लेके त्रस्त हे। इहां कर्मचारी मन ही अस्पताल ल चलावत हे। उहें, अस्पताल परिसर ह असामाजिक तत्व मन के अड्डा बन गे हे। अस्पताल परिसर म पानी के भारी समस्या हे, संगे संग शौचालय भी के हालत एकदम खस्ता हे। सही तरह से अस्पताल के प्रबंधन नइ होए ले लोगन ल पीएम रिपोर्ट बर घंटों इंतजार करे परथे। पानी नहीं मिले? हाँ, पानी नहीं मिले। कई दिन हो गए तुमन ला यहाँ आए? कल के आए हन हमन 1 बजे। अच्छा, तो पानी नहीं मिलिस तो फिर कैसे करे हैं? अब पानी नहीं मिली तो बाहर के नल में जात रहेन भैया। अच्छा। हाँ। एको ठन नल चालू नहीं है? नहीं रहिस, एको ठन पानी चालू नहीं है। हाँ। तो मतलब बाथरूम मन एकदम ये हवय। हाँ। खराब है। खराब एकदम बिल्कुल। पानी नहीं है। जाए लायक नहीं है। जाए लायक नहीं एकदम। सीएमओ मधुलिका सिंह ह ए बारे म संज्ञान लेवत हुए कहिस कि जांच के बाद दोषी पाए गए डॉक्टर अउ कर्मचारी मन के खिलाफ उचित कार्रवाई करे जाही। अब देखना ए हे कि अस्पताल की स्थिति कब तक सुधर पाही। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।